तो संगवारी हो, सबसे पहले तो आप मन से मैं माफी मांगना चाहत हूँ, काबर कि आज मोला थोड़ा से लेट हो गे, और लेट एकर कारण होइस हे, काबर कि मैं ह माता रानी के दर्शन करे के लिए गे रहे हूँ। और मोर जम्मो संगवारी मन ह मोर बर्थडे विश करत हे, तेकर लिए भी आप मन के बहुत बहुत धन्यवाद हे भाई। इसने मया दुलार सपोर्ट ला बनाए रखो। और अपन मोर बड़े मन हो, ओमन मोर बहुत सारा आशीर्वाद दो, और छोटे मन हो, बहुत सारा प्यार दो, है ना। तो चलो फिर ब्लॉगिंग के स्टार्ट करथन, देखथन। और मोर संगवारी मन का का सब मैसेज करे, तो कैसे? हाँ। पंडित जी टीका नहीं लगाए लगथे, मंदिर गे तो नहीं लगाइस का जी? महाराज गुस्सा गे लगथे तोर से। ईश्वर देवांगन आज बर्थडे मनावत हे ग। हव गा, हव। हव गा अभी भाई। मनाए नहीं है भैया। हव। मनाने वाले हन। हव। ईश्वर देवांगन आज बर्थडे की स्थिति भुला गए हो हमें। बर्थडे के सती भुला गए हो हमें, बोलत हे। हाँ, नहीं भैया, इसने बात नहीं है। कोई नहीं भुला हूँ। दरअसल मंदिर चले गे रहिस हे, तेकरे कारण लेट हो गया, वहां से आए के कारण, एकरे कारण लेट हो गया। हाँ। प्रवीण देवांगन, जय जोहार संगवारी मन ला। जय जोहार संगवारी मन ला। जय जोहार। प्रियंका, मैं प्रियंका, जय जोहार दीदी, भांटो पाँव परत हव। खुश रहो बहिनी। जय जोहार। हाँ। संगीता साहू, happy birthday the, thank you. आज तो मैसेज एकरे लिए बहुत सारा आने वाला, मोला पता है। आज मैं फालतू बैठे हूँ जगह, लेकिन लाइक जरूर कर दो संगवारी हो। आज जब बर्थडे है, हाँ, तो डबल डबल लाइक मारो, लेकिन डबल नहीं, डबल लाइक मत मारो। सिंगल ही होई। डबल लाइक मारो तो अनलाइक हो जाही। हाँ। एके बार दबाओ तो भैया। जैसे अभी 36 झन संगवारी मन जुड़ चुके, तो प्लीज अपन फटाफट सबसे पहले तो लाइक करो। और बर्थडे में thank you ये बोला जाए, मैं पढ़ा जाहूँ तो, ठीक है? अच्छा, thank you ते बोलबे ना। तो ते पढ़ मैसेज ला ता। अरे, तो मैं इतना जल्दी जल्दी नहीं पढ़ पाऊँ ना। महेश्वरी साहू, happy birthday the, thank you. Priyanka, happy birthday दीदी, thank you. Sanju, happy birthday दीदी, thank you भाई। ईश्वर देवांगन, हमारे घर सगा आए हैं, कुकरी कुकरी सब्जी बने होही त पक्का पता है। हाँ, बोले हे बने सब्जी भैया। ज्योति, हैप्पी बर्थडे दीदी, thank you. Kamlesh Kumar Sahu, हाय दीदी, कैसी हो? बहुत बढ़िया हूँ बहन, आप मन कैसे हो? संजू, का सब्जी बनाए हस दीदी? तो अभी तो नहीं बनान भैया, अभीच्चे आत हूँ मंदिर से। ऋषि देवांगन, जन्मदिन की बहुत बहुत बधाई हो भाभी जी, पार्टी देवे। बिल्कुल हाँ, भैया। ये दिही, इच्छा दिही। ते काबर नहीं देवस? तोर बर्थडे है ना, त पार्टी ते देबे, मोला भी देबे, ते मोला भी देबे। हाँ, तोला देवा का हो? का? बुलाओ मत। टोमेश, हाय, हेलो। काजल छोटू सीजी व्लॉग, हाय, हेलो। हेलो। और टोमेश दी, हाँ भाई। भारती बांधे, हैप्पी बर्थडे दीदी, thank you. Chetan Patel, happy birthday दीदी, thank you. Sangeeta Sahu, क्या करे दी, बस अभी आत हूँ बहिनी मंदिर से। आप मन से बात करे बर हर संडे की तरह। हाँ। कमलेश कुमार साहू, हैप्पी बर्थडे दीदी। त संगवारी प्लीज आप मन फटाफट से लाइक करो संगवारी, एको झन संगवारी मन अभी लाइक नहीं करत हव आप मन, हाँ, है ना। काजल छोटू सीजी, हैप्पी बर्थडे दीदी, thank you. Tomesh, happy birthday दीदी, thank you. Menaka Sen, happy birthday to you the, thank you. सृष्टि केवात, हैप्पी बर्थडे दी, thank you. Umesh Kumar Sahu, happy birthday, thank you. Sarita Verma, happy birthday दीदी, धन्यवाद। किरण, हैप्पी बर्थडे दी, धन्यवाद। किरण, क्या कर रही हो, बताते हैं। ये बस आप लोग से बात कर रही है। प्रवीण देवांगन, मम्मी अउ पापा के तरफ से बर्थडे के बहुत बहुत शुभकामनाएं। तो मम्मी अउ पापा ला सबसे पहली तो प्रणाम, काबर कि आज बर्थडे भी हरे, है ना? तो बहुत बहुत धन्यवाद है मम्मी आज बहुत झन संगवारी मन के भी बर्थडे रहिस, लेकिन हमन ला याद नहीं है। हाँ, बोल दो, आज के दिन बता रहिस हे, लेकिन वो नहीं पता, भुला गेन, कमेंट होही। बहुत। तो ओमर सब्बो संगवारी मन ला भी ना बर्थडे के बहुत बहुत शुभकामनाएं है, है ना? अउ सूरज, हैप्पी बर्थडे दीदी, God bless you, thank you भाई। टोमेश, क्या सब्जी दीदी? तो अभी नहीं बने भैया। उमेश कुमार साहू, माता रानी आपकी ढेर सारी मनोकामना को पूरा करे, धन्यवाद भैया। टोमेश दी, आप क्यूट दिखते हो, बहुत बहुत धन्यवाद भैया। कमलेश कुमार साहू, कहाँ से हो दी? तो मैं रायपुर बिरगांव से हूँ। संगीता साहू, खाना बना ली दीदी? तो नहीं। भूमि चंद्रवंशी, हैप्पी बर्थडे दीदी, thank you. सूरज, आज बहुत सुंदर लग रही हो दीदी, बहुत बहुत धन्यवाद। अब बाकी दी। बाकी दी नहीं लगा। टोमेश, खुद का सिलाई करते हो क्या दी? खुद के, है ना? है ना? हाँ। हाँ, तो हाँ भैया, मैं खुद सिलाई करता हूँ। तुलसी, हाय दी, हेलो। ईश्वर देवांगन, हैप्पी बर्थडे रीना दीदी, thank you भैया। हेमलता, हैप्पी बर्थडे दीदी, God bless you, thank you. Mamta, happy birthday the, thank you. Ritu Sahu, happy birthday more cute दीदी, thank you. ईश्वर देवांगन, कल के लिट्टी चोखा मजा आ गे, सोई दीदी जीजू। बना के देखेस का भाई तहूँ घर में? RSCG vlog, happy birthday चाची, thank you बेटी। और पार्वती, हैप्पी बर्थडे दी, आप हमेशा खुश रहो, thank you. किरण, का सब्जी दीदी? तो अभी सब्जी बने नहीं है बहनी। नैन्सी ठाकुर, बनने वाला है। हैप्पी बर्थडे दीदी, साईं बाबा आपको हमेशा खुश रखें दी। बहुत बहुत धन्यवाद बहनी, इतना मोर लिए सोचे के लिए, है ना। और आप मन इतना मसाला दिल से दुआ देथो, ओकर लिए भी धन्यवाद। मसाला कुकिंग, मेरा नाम शारदा है, मैं अछोली से हूँ। अच्छा। अच्छा, सरिता वर्मा, आप हमेशा अच्छी दिखती हो दी। बहुत बहुत धन्यवाद। प्रिया योगी सीजी व्लॉग, हैप्पी बर्थडे the, thank you. Madhuri Dewangan, happy birthday देवरानी जी, thank you. पर माधुरी देवांगन कौन हरे? नहीं पता मोला तो। रीना, तो माधुरी जो देवांगन जी है, वो कहाँ से, अपन कमेंट करके बताओ तो। रीना कुंदन व्लॉग, गुड इवनिंग दीदी, गुड इवनिंग। ऋषि देवांगन, खिलेश भारती व्लॉग ला जानथो का भाभी? हमर भैया भाभी के व्लॉग हरे। तो हाँ। अच्छा। भैया, वो भैया मन से भी मतलब बातचीत होत रथे हमर मन के मोबाइल में, और मतलब व्लॉग भी बहुत अच्छा बनाथे भैया मन। अच्छा बनाथे। बहुत अच्छा लगथे भैया भाभी मन के वीडियो हा। हाँ। हमन तो ओकर व्लॉग के इंतजार कर देथन, कब आही त कब देखबो करके। हाँ, गुप्तेश डोंगरे, happy birthday the, thank you. छोटी, हैप्पी बर्थडे दीदी and God bless you, thank you. Nancy Thakur, मना लिए दी बर्थडे? तो नहीं, अभी तो नहीं मना हन हमन हा। तुलसी, आप और भैया क्यूट लग रहे हो, बहुत बहुत धन्यवाद। Thank you. Satyam, happy birthday दीदी, every moment of the lifestyle happy, God bless you, Mata Rani आप दोनों को खुश रखे। बहुत बहुत धन्यवाद भाई। नैन्सी ठाकुर, आज बहुत प्यारे लग रहे हो दी, बहुत बहुत धन्यवाद। श्वेता साहू, हैप्पी बर्थडे दीदी। बहुत फुला संगवारी हो ये तो। रीना कुंदन, दीदी आपने पहचाना, हम बिहार से हैं, आपकी रीना सिस्टर्स। हाँ बहन। संगीता साहू, मैं माढ़र से हूँ दीदी। रीना किरण व्लॉग्स। हाँ, रीना किरण है, रीना कुंदन हरे, है ना? कुंदन। रवि निर्मलकर, हाँ, हैप्पी बर्थडे। किंदन हरे का ना? कुंदन, कुंदन। अरे कुंदन। रवि निर्मलकर, हैप्पी वाला बर्थडे दी, thank you भाई। RSCG vlog, क्या कर रहे हो चाची? तो कुछ नहीं बहन, बस अभी आन हमन हा माता रानी के दर्शन करके। किरण, का सब्जी बनाबे दी? आज संडे में कुछ स्पेशल है का? स्पेशल तो है, पर वो स्पेशल ला तो हमन खान नहीं दोनों झन हा, मम्मी पापा के लिए है। स्पेशल बोले तो आप समझ सकते हो का स्पेशल होने वाला है। हाँ, प्रिया योगी बनने वाला है मतलब। हाँ, सॉरी दी, कुछ दिन से मैं लाइव में ज्वाइन नहीं हो पा रही हूँ। कोई बात नहीं बहनी, टाइम मिलथे तब आए करो, है ना? काबर के अगर कुछ काम इम्पोर्टेंट है तो वो काम खत्म काम पहले इम्पोर्टेंट है, का बाद वीडियो या लाइव स्ट्रीम। कभी हमर मन से बात तो हमेशा होवत रही संगवारी हो, लेकिन काम ह इम्पोर्टेंट रहिथे तो फिर वो काम ह दोबारा नहीं हो पाए। हाँ। तो लाइव में तो हर एक संडे को बात कर सकथन हमन ह। रितु, दीदी मैं आज इंस्टाग्राम में स्टोरी डाले रहेंव, तेला आप नई डाले और वीडियो कॉल भी नहीं करे तो भी नहीं उठाए हो। अच्छा। तो बहन मैं बता देत हूँ, स्टोरी तो पता नहीं, आज मैं सही बात बतात हूँ, मैं बहुत ज़्यादा बिजी हूँ और मोबाइल ला तो मैं अपन ज़्यादा छुएच नहीं हूँ मैं, हाँ। और जो अपन के एक आध दो झन के जो स्टोरी डाले हैं ना, चार पाँच ठो स्टोरी मैं डाले हूँ ना, ओला मैं डाले हूँ, ये हाँ, नहीं डाले हैं। मैं नहीं डाले तो अब बहुत सारा चैटिंग के भी जवाब मैं ही दे हूँ, एकर ये मतलब आज मैं सही रीना बन के। हूँ, मैं काकरो भी, मतलब कि मोर मोबाइल में इतना सारा बर्थडे विश आहे, मैं काकरो भी रिप्लाई नहीं करे हूँ। हाँ। और काकरो मोर टाइम नहीं मिलिस, तो मैं बोल दे रही हूँ कि जो भी बर्थडे विश आई मोर संगवारी मन के या फिर अदर पर्सन मन के, तेला तेहा विश कर देबे, मतलब विश कर देबे बोलत हूँ, धन्यवाद। मोर तरफ से कुछ गलती हो गई होही तो ओकर लिए माफी दूहू आप मन ह कि भूल चूक हो जाथे मोरो से। हाँ, तो ओकर कारण नहीं हो पाइस हे। अउ शाम होइस ना तो फिर हमन मंदिर चले गए रहे। मंदिर के बाद डायरेक्ट आहन और लाइव करत हन आप मन से बात करे बर। हाँ। काबर कि हर एक संडे को इतना समय हमन लाइव आथन, त आज और कैसे चूक हो सकथन, अपन संगवारी मन से कैसे बात नहीं कर सकथन। हाँ। तेकरे कारण हमन ह जल्दी से आके तुरंत पैर धो के आप मन से लाइव स्टार्ट करे हन। हाँ, रश्मि सेन, हैप्पी बर्थडे डियर ब्यूटीफुल दीदी, thank you. Lakshmi, happy birthday बहन, बाबा जी ब्लेस you, बहुत बहुत धन्यवाद। और रेवती रमन सिंह नेताम, हैप्पी बर्थडे बहन। Thank you Kiran. Thank you, thank you, सब संगवारी मन ला thank you, धन्यवाद। नहीं, नहीं, बोलना जाना रे। आप दोनों बहुत अच्छे लग रहे हो, भगवान आप दोनों को खुश रखे। बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद। हाँ, thank you. हुंकारू मारत रहा। ऋषि देवांगन, पार्टी में स्पेशल का हे भाभी जी आज बर्थडे के? पार्टी में स्पेशल हे भैया चिकन, लेकिन हमन के लिए नहीं है, मम्मी पापा के लिए हरे। प्रिया योगी सीजी व्लॉग, भैया आप भी कोई हीरो से कम नहीं लग रहे हो। Thank you. लेकिन हीरो तो नहीं है। साली मन एकर बहुत फूलथे तहाने, 10 ठन मेकअप ले चुपर ले अउ बोलथे। जेलस फील होवत हे। का? ये पक्का जेलस होवत हे। काबर जलहूँ जी, काबर जलहूँ बता ना। होशियार। जाथे ते मुंह धोकाथे, ऐसे ऐसे, ऐसे, एक कने ऐसे ऐसे देख देख के लगाथे दाढ़ी मन में, क्रीम ला देखबे ते। मैं कुछ भी नहीं लगाऊं भाई, तेला ऐसे। पार्टी में जाथे प्राइमर मार के जाथे, बोले नहीं लगाऊं। वो प्राइमर संगवारी हो, थोड़ा बहुत लगा लेथे, तेकर थोड़ा बहुत लगा लेथे मुंह, हाँ। अच्छा। वाह, तो ते ग्लो करबे तो हम नहीं करबो रे। ते मत करे कर जी, दुविधा में हो जाऊं फिर मैं। मसाला कुकिंग, आप हमेशा खुश रहो, बिरगांव में जाती हूँ दीदी बोलत हे। अच्छा। लोकेश साहू, जय श्री राम, जय श्री राम। जय श्री राम। रश्मि सेन, मेरी बेटी भी बोल रही है हैप्पी बर्थडे मौसी करके। बहुत बहुत धन्यवाद बेटा। एकता देवांगन, हैप्पी बर्थडे दीदी, thank you. Mansi Thakur, हाय मोर दीदी, हेलो। नितेश निषाद, हैप्पी बर्थडे दीदी, thank you. Lokesh Sahu, जन्मदिन के बहुत बहुत शुभकामनाएं, thank you. Jyoti Markam, happy birthday दीदी, thank you. Sangeeta दी, आपका मेहंदी दिखाओ ना। तो अच्छा ठीक है, मोर मेहंदी दिखाओ। ये है सामने के डिजाइन और ये है पीछे के डिजाइन। चूड़ी में ढक गए हे, ये देखो। और एला पति देव ह लगा हे। माधुरी देवांगन, मैं बलौदा बाजार से हूँ, आपकी बुआ सास की बहू माधुरी। अच्छा, प्रणाम दीदी। नैन्सी ठाकुर, मैं बिरगांव आऊँगी तो आप लोगों से मिलने आऊँगी दी एंड जीजू। ओके। योगेश्वरी योगू, दीदी आज हमारे गांव आना। दुर्गेश्वरी साहू, हैप्पी बर्थडे दीदी, thank you. Kiran, birthday celebration नहीं करत हस का दीदी? तो नहीं, बर्थडे सेलिब्रेशन सोई भैया। ईश्वर देवांगन, देव किशन, happy birthday, happy birthday. Mansi Thakur, happy birthday मोर दीदी, thank you. Sarita Verma, happy birthday नहीं मनाओ का दीदी? नहीं, बर्थडे मनाबो बहन। कंचन साहू, हैप्पी बर्थडे रीना दी, thank you. Rinki, happy birthday दी, आज मोरो बर्थडे हे, दोनों के बर्थडे सेम सेम डेट हो गए हे। हैप्पी बर्थडे मोर बहन, और दोनों के डेट सेम सेम सेम, ये चीज ला तो जान के बहुत ज्यादा खुशी होइसे। लक्ष्मी, पानी लावे जी। पानी लावे। ओ दे, ओ दे। लक्ष्मी, मैं आप मन के पूरा वीडियो देखती हूँ, बहुत अच्छा लगता है। आप बहुत ब्यूटीफुल लग रही हो दीदी एंड जीजू। बहुत बहुत धन्यवाद मोर बहन। योगेश्वरी यदु, हमारे गांव आना दी। बिल्कुल। ईश्वर देवांगन, संगीता, nice couple, thank you. Yogeshwari, happy birthday to you the, thank you. Yogeshwari, happy birthday to you the, thank you. पानी मैं मंगा हूँ पिए बर, अपन बैठ के। पकड़ ना। कब भोग लगा दे इसका? नहीं पीने का। इधर पड़ता। कहाँ पारो? कहाँ है पारो? कहाँ पारो जी? एमा कहाँ से पारो आई यार? देवदास पारो ढूंढत हस का? एमा कहाँ से पारो आई यार? योगेश्वरी यदु, हमारे गांव में आना दीदी। ईश्वर देवांगन, वहां दे कोल्ड ड्रिंक बेचत रे। संगीता साहू, नाइस कपल, thank you. हाँ। योगेश्वरी यदु, हैप्पी बर्थडे टू you दीदी। Thank you. Yogeshwari Yadu, happy birthday to you दीदी। संगीता साहू, हैप्पी बर्थडे, बर्थडे का पार्टी कब दोगे दीदी? कब देबे? आज रात की 9 बजे, 9-10 बजे। 9 बजे आ जाओ संगवारी हो, पार्टी लेना है त रात के। खतरनाक इंसान है, रात को देथे। अरे, एला तो निकाल माइक ला। कामा फंसा के। ले भैया पढ़, ये संभालो अपना वो। कते कना रे, दीपेश में? हाँ। Happy birthday Reena sister, thank you. Rashmi, Resham Bharti, happy birthday Reena, thank you. Thank you, thank you, सब संगवारी मन ला thank you. रेशम भारती हे, वो का बिरगांव से हव आप मन ह? रिंकी मानिकपुरी, thank you so much the, thank you. Sangeeta Sahu, nice mehndi दी, बहुत बहुत धन्यवाद। ये वाले मेहंदी ली लगा है, कमेंट में बताओ देखो, कैसे लागत हे। ये दोनों देखा, दोनों। अच्छा, रुक ना। इन दोनों में बताओ कौन से ज्यादा अच्छा लगत हे? एला मैं लगा हूँ, एला ये लगा है। एला बोलही, एला। काबर कि सदियों से पुराना यार वाले ये हरे। बहुत सदियों से बहुत पुराना चीज हरे है, ये जो मैं लगा हूँ तेन हा। अब एला बहुत ज्यादा पसंद है ये गोला हा। हाँ। अब बहुत अच्छा लगता है संगवारी हो, ऐसी हाथ में जब लग जाता है ना, वो वाला डिजाइन नहीं आवत रहिस, लगाए नहीं आवत रहिस, देखबे ते। ये वाले डिजाइन है ना, फेल हो जाथे जब ये वाले लगथे ना। मोला तो ये बहुत अच्छा पसंद आथे वाले है डिजाइन। जल्दी भी लगथे तो मस्त, हाँ, हाथ में भी सुंदर दिखथे। सस्ता, टिकाऊ। मत, का टिकाऊ है जी, कपड़ा है। टिकाऊ है, बहुत लेट में भी जाथे, कारण कि बहुत मोटा लगे रहिथे ना, तेकरे कारण। पूनम साहू, हैप्पी बर्थडे दी। कैसे पापा? Thank you. मसाला कुकिंग, बीरगांव आऊंगी तो आपसे मिलने। दे, पापा चिकन लाबर जावत हे। तो अभी तो नहीं मिल पाऊँ बहिनी, अपन आहू भी, फिर से माफी कर दूँ। रितु साहू, तो कल मैं इंस्टा में वीडियो कॉल करहूँ तो उठाबे ना? तो कोशिश जरूर करही संगवारी हो, लेकिन मैं कंफर्म नहीं बोल सकूँ, बिजी रहिथे बहुत ज्यादा। और काहे ना आप मन वीडियो कॉल करथो और मोर पास मोबाइल रहिथे, तब मैं यहाँ सोच में पड़ जाता हूँ कि कॉल उठाऊंगा करके। अब मैं कॉल भी उठा दूँ और आप मन एला नहीं देखू और मोला देखू डायरेक्ट, तो आप मन ला भी बहुत बेकार लगही। मैं कॉल मोर जगह आ रहिथे, लेकिन मैं उठाऊँ नहीं। काहे कभी मैं सही बात बता कभी आराम करत रथों, तो कभी कुछ करत रथों ना, ओकर कारण फोन अधिकतर मोर फोन है जो एकर पास में रहिथे। बस इतना बिजी होए के कारण सुबह के रूटीन से आप मतलब ब्लॉग नहीं कर पाए, शाम से स्टार्टिंग करे लगथे, इतना ज्यादा बिजी रहिथे हम, काबर कि अकेला हो जाथे ना। हाँ, और अभी आराम के भी ज्यादा, हाँ, आराम के भी ज्यादा जरूरी है करके बोलथे ना, तो फिर एक आध घंटा सोए के भी टाइम निकालते हैं दोपहर को। हाँ। और कोई बात नहीं है, आप मन से बात करे के तो हमू मन ला इच्छा होथे, ऐसे बात नहीं है। हाँ। ईश्वर देवांगन, हैप्पी बर्थडे रीना। Thank you. Lakshmi, Birgaon में कौन से पारा में रहते हो? बस नगर निगम ला जान ले। हाँ, बस नगर निगम के आजू बाजू समझ जाओ आप। ईश्वर देवांगन, मम्मी पापा के बर्थडे, मजा आ गए दीदी। हाँ, सही बोले हो, बहुत ज्यादा अच्छा लगिस हे। सीजी योगेश साहू, क्या कर रहे हो भैया, भाभी सब अच्छा है ना? हाँ भैया, सब अच्छा है। मानसी ठाकुर, बर्थडे में हम लोग भी आए क्या दी? बिल्कुल। ईश्वर देवांगन, गिफ्ट अभी दे रहे हो मजाक, गिफ्ट अभी दे रहे हो मजाक, मतलब। एन के जोशी, हैप्पी बर्थडे the, thank you. Sanjana, happy birthday the, thank you. Ishwar Dewangan, happy birthday Reena, thank you भैया। पसमनी सेन, पद्मनी सेन। ये लिखे नहीं, मैं दूसरा है। पद्मनी सेन, हैप्पी बर्थडे रीना। पसमनी सेन, पद्मनी सेन, दो नाम है। अच्छा, love you, love, happy birthday Reena, thank you. N के जोशी, बड़ा कन पढ़बे त आँखी हो जाती जी वैसने। आप कौन से ऐप से वीडियो एडिटिंग करते हो? काइन मास्टर से। खतरनाक है रही। कुछ बोलने वाला। हाय दीदी एंड जीजू, हैप्पी बर्थडे। Thank you. हाँ, thank you. देख, मोर क्या ना, मोर आँखी हो जात हे। सीजी योगेश, मेरे तरफ से हैप्पी बर्थडे। Thank you. किरण, आप दोनों के लगाए मेहंदी अच्छा लगत हे। दोनों का अच्छा लगत बोलत हे। Thank you. सबसे ज्यादा कौन सा बेस्ट लगत, आप मन बताओ तो। देवानंद पटेल, हैप्पी बर्थडे दी एंड भैया। Thank you. Poonam Dhruv, happy birthday दीदी। Thank you. Vijay Dewangan, hello आप दोनों को। हेलो। हेलो। सीजी योगेश साहू, मेरे को पता नहीं था कि आज तुम्हारा बर्थडे है करके। कोई बात नहीं भैया। भीवेंद्र देवांगन, आप कितना मंथ चल रहा है? तो अभी मैं ओपन नहीं करे। हाँ, विजय कुछ दिन के बाद आप मन ला पता चल जाने पर मिल जाही। वो दिन ज्यादा नहीं है संगवारी हो, ज्यादा दूर नहीं है। हाँ, हैप्पी बर्थडे आप दोनों को। Thank you. Shalini Dewangan, happy birthday the. Thank you. Durgesh, happy birthday दीदी। Thank you. Puja daily blog, happy birthday the. Thank you. Sangeeta how. Kamini Sinha, Sunday special birthday party में क्या स्पेशल बनाने वाले हो? तो कुकरी लक्ष्मी है डीपी में, आपके बर्थडे पर आ रहे हैं। संडे स्पेशल क्या बनाने वाले कुकरी? संडे स्पेशल बर्थडे में। वही ला कटिंग करबे। नहीं करन दे ना। और कैसे करबो? लक्ष्मी देवांगन, डीपी में आपके बर्थडे पर आ रहे हैं। रितु साहू, नहीं बेकार लग भात बताओ अपन, नहीं बेकार नहीं। बहुत अपन भाथो और दीदी ला कब से व्लॉग बनाथे, नहीं जानबो का बनाथो। भाथू कल उठाबे भांटो, मैं बात करहूँ। नई बेकार लगे भांटो, भांटो लिखे ना? हाँ। भांटो, अपन भांटो और दीदी ला कब से व्लॉग बनाथे त नई जानो का, कब भांटो कल उठाबे। अच्छा, तो अच्छा, वो कॉल ला बोलथे, कॉल। कॉल नहीं बोलथे, पर वही ना, अगर मैं फ्री हो जाऊँ, फ्री रहूँ ना, तो पक्का बात कर लूँ, ठीक है? ओके, ओके, अब कॉल आही त उठा दूँ, आप मन बोल देता। संगीता साहू दी, आपका कितना सब्सक्राइबर है? तो अब ए वाले मंथ में आप मन ला पता चल जाही फाइनली कि कितना सब्सक्राइबर है मोर, ठीक है? काबर कि सबके राज खुलने वाला है। खुलने वाला है। लक्ष्मी देवांगन, हैप्पी बर्थडे the, thank you. Masala cooking, God bless you दीदी, thank you. Vandana Sahu, happy birthday the, thank you. Heera Dewangan, happy birthday दी, माता रानी ब्लेस you. आप लोगों को माता रानी हमेशा खुश रखे। बहुत बहुत धन्यवाद भैया। संजना, बहुत सुंदर लग रही हो दी, thank you. Sangeeta Sahu, दोनों मेहंदी अच्छा है जीजू। Thank you, thank you. अपन लगा कैसे नहीं कही ओला। राजू साहू, happy birthday Reena, thank you. Bhimendra, अरे इसी में बता दीजिए ना। नहीं, वेद प्रकाश, happy birthday to you, God bless you. अभी बताना, हमन ला कुछ कारण से नहीं बता सकन संगवारी हो, एमा भी बता सकत हन, ऐसे बात नहीं है, व्लॉग में भी बता सकत हन, कम्युनिटी करके बता सकत हन, हर एक चीज में बता सकत हन, लेकिन वो समय नहीं आए है, करके घर से हमन ला परमिशन नहीं मिले है, तेकरे कारण हमन नहीं बता पात हन। कुछ कुछ बात हवे जो घर वाले मन के माने बर लगथे, तो फिर वही सब हमन हा ओकर मन के बात ला रख, मतलब बोले है जो, एकरे कारण ही नहीं बता पात हन। गुपचुप खाए बात है। अरे यार। बर्थडे उमेश कुमार साहू, बर्थडे स्पेशल में लाइक करके सब अपना अपना गिफ्ट दे दो। बिल्कुल सही बोले भाई, लाइक कर करके आप मन एक ठो गिफ्ट मोला दे दो, है ना? गरिमा साहू, हाय, हेलो। लाइक के बटन इतना दबाओ कि रुकना नहीं चाहिए वहाँ। सही बोले हस। गरिमा शर्मा, हाय दी, हेलो। श्वेता साहू, बहुत सुंदर दिखत हस दीदी, thank you. Lokesh Sahu, क्या सब्जी दी? तो अभी सब्जी बने नहीं बहन। पूजा डेली व्लॉग, दी मैं आपकी हर वीडियो देखती हूँ, thank you. Monika Sahu, हाय दी एंड जीजू, हेलो। गरिमा साहू, हैप्पी बर्थडे दी, thank you. पूनम ध्रुव, आज आप बहुत अच्छे दिख रहे हो दी, thank you. Lakshmi Dewangan, दीदी बर्थडे व्लॉग कब आएगा? तो बर्थडे व्लॉग हो सके त कल आ जाही, कोशिश करबो। काबर कि आज जो व्लॉग बनाथन ओला कल जो डालथन, मतलब एक दिन के बाद में मतलब डलथे। जो आज बनही वो कल डलही। जो गिफ्ट दे रहिस हे वो कैसे लगिस ओला अपन कमेंट करके बताओ। अचानक भयानक वाले कर गिफ्ट है, और आज पता नहीं कुछ गिफ्ट ले नहीं ले, मोर पता भी नहीं है। आज तोला कुछ गिफ्ट नहीं ले हंव रे। नहीं ले। तोला गिफ्ट के सेती मैं गुपचुप खवाहूँ ना। मैं तो 50 रुपये गुपचुप खवा दूँ। अच्छा बोले तो 20 रुपये गुपचुप खवाए बर। इतना मस्त गिफ्ट दे संगवारी हो, लेकिन पसंद नहीं करत हे और खा ले हे और पसंद नहीं करत हे। तो आप बता दो, गुपचुप वाले जगह गिस हे तो अलग, गुपचुप तो अलग खाइस हे और अलग से हा पानी ला पीस हे। पीनी जी, वही मजा है। संगीता साहू, मम्मी पापा का कपल डांस अच्छा लगिस हे। हाँ, पापा, कपल डांस अच्छा लगिस, आज आजो करबो कहा था, आजो आजो करूँ बोला संगवारी, आज के व्लॉग ला देखो आप मन। आजो करूँ कहा था, पापा। अमन लग गए होगा मन के। चुप चढ़ा गए। कैसे? नहीं पता, गाड़ी कुछ उल्टा पुल्टा रखा होही। तो चाबी ले, चाबी, बिना चाबी किससे? पापा, गाड़ी की चाबी ले जा। कनिका साहू, हाय, हेलो। पूजा डेली व्लॉग, हाय भैया दी, हाय। नीतू निषाद, happy birthday sisters, Ram ji bless you, thank you. Thank you. कंचन, दीदी बर्थडे सेलिब्रेशन में ऐसी लाइव रहना ना दी। तो नहीं, अगर ऐसी लाइव में रहूँ तो कल जो अपन वेट नहीं कर मोर वीडियो के। व्लॉग भी नहीं बन पाए और दूसरा बात आप मन जो मैसेज करो ना ओकर जवाब नहीं दे पाबो। हाँ सही बोले, और फिर ओमा फिर अच्छा भी नहीं लगी ना, मैसेज के रिप्लाई नहीं देबो त, है ना? अगर हमन लाइव करत हन त एक जगह मोबाइल स्थायी रखे बर लगही। तो व्लॉग भी नहीं बनी ओमन। व्लॉग भी नहीं बन पाही। हाँ। काहे कि एक ठो मोबाइल है संगवारी हो, कैसे करबे गरीब गुजारा। भानु निर्मलकर, हैप्पी बर्थडे टू you दीदी जान, thank you. Umesh Kumar Sahu, happy birthday दीदी, आपके माँ पापा और भाई नहीं आए हैं क्या? मम्मी पापा तो नहीं आए हैं ना? मोर मम्मी पापा बोला। अच्छा। नहीं, नहीं, नहीं इनवाइट करे करके अभी आए रही। हाँ। तेकरे का नहीं बुलावत हे। नहीं, ऐसे कोई बात नहीं है। तो बोले हस ना, अभी अभी आ रही से कि ऐसे कोई बात नहीं है, ये खुदे बुलाने वाले भैया, खुदे नहीं बुलाता, हमला का पता। हाँ, ते बुलावे तभे तो। मोनिका साहू। अरे, ते परमिशन देबे तभे नहीं तो। संगवारी हो, ऐसे का है कि जरूरी नहीं है कि मम्मी पापा पास में है तो फिर बुलाए ऐसे करके, काबर कि भाई पास में बहुत सारा फैमिली मन है ना, तो एक झना बुलाबे और एक झना नहीं बुलाबे, वो चीज अच्छा नहीं लगे। हाँ। तो ओकरे कारण हमन ह कोई भी इनवाइट नहीं करत हन, सिर्फ घर घर के ही हमन सेलिब्रेशंस करबो, है ना? करके हमारे पास लिमिटेड टाइम रहिथे। अभी हमन केक हमर मन के मिनिमम 10 बजे रात को कटही। हाँ। करके मम्मी पापा जस्ट दुकान बढ़ाही, ओकर बाद एकर बाद में कटही। तो ओकर बाद खाना उतना बजे तक कोई गेस्ट आए रही ना, तो उतना इंतजार नहीं कर सके। तो दुकान ले बढ़ावे लगी एक ऑप्शन हेवे, एक तो जल्दी केक कटिंग करे लगी, जो कि पॉसिबल नहीं है हमारे घर में। मोनिका साहू, wish you a very very happy birthday to you dear the, God bless you the. दी, आप हमेशा ऐसी खुश और मुस्कुराते रहो। बहुत बहुत धन्यवाद। धानुनी महका, माता रानी आपको अच्छे से रखे। Thank you. प्रिया साहू, हैप्पी वाला birthday the dear. Thank you. Padma Dewangan, happy birthday भाभी। Thank you. Sangeeta mummy, जीजा, हमन संगवारी मन ला जय जोहार बोल देना। एती आना। जीजू, आप अरे बेटा, तेरे पापा ही आना। लेट हो गए तो साहब। चल संगवारी मन ला जय जोहार बोल। तो संगवारी हो, मम्मी जी आ गए हैं। संगवारी हो, बढ़िया। जोर से बोल, सब्बो संगवारी मन ला। सब्बो संगवारी मन ला जय जोहार। जय जोहार। बहुत बहुत आप मन के, आप मन के कपल डांस ला बहुत ज्यादा पसंद करी संगवारी मन। हाँ। आज अउ करे ल कहा तो। आज अउ करने करके बोला था। भाई, हमर बहुत जन्मदिन के खुशी में बिल्कुल डांस करबो। हाँ। आज करी अब मम्मी पापा मन ह। आज अउ करवाबो संगवारी हो, हमन ला कपल डांस मम्मी पापा ला। त काली जुआर के व्लॉग वीडियो देखे बर झन भुलाहू। हाँ। कैसे? प्रणाम मम्मी बोलत हे एक झन, हाँ। खुशी रहो। संगीता, जीजू आप लगाए हो मेहंदी बहुत सुंदर है। हाँ, thank you. मोर हाँ। हीरा देवांगन। ये है, एकला बोला थी। मैं बहन हूँ दी, thank. अच्छा, नेहा, सेलिब्रेशन कर लिए तो नहीं, अभी सेलिब्रेशन तो नहीं होए, बाद में होई। पूजा डेली व्लॉग, खाना हो गया क्या दीदी? तो नहीं। कंचन, जीजू जो हाथ ला पकड़े हे वो वाला अच्छा लगत हे, मतलब तेहा। ओ। गीतू, क्या सब्जी बनाए हो दीदी? तो बहुत बहुत धन्यवाद, जो मोर पसंद ला अपन पसंद बनावत हो, पसंद बतात हो, अपन पसंद आवत हो, ओकर लिए बहुत बहुत धन्यवाद। पूजा डेली व्लॉग, क्या सब्जी दीदी? तो अभी सब्जी बने नहीं बहन। संजना भोसले, हेलो दी एंड जीजू, हेलो। हेलो। साक्षी सीजी व्लॉग, हैप्पी बर्थडे वाला व्लॉग कल आना चाहिए दीदी। तो हाँ, हमन कोशिश जरूर करबो कि कल जो बर्थडे वाला लेकिन संगवारी हो, जहाँ तक मैं देखा तो हमन के जो व्लॉग है ना मन, मया दुलार बहुत कम जाता, बहुत कम मिलत है, जो एकदम का बता, ऐसे फील होथे, उदास टाइप लगथे एकदम, कि व्यू नहीं जावे, इतना मेहनत करके बनाथन। एक तो टाइम निकाल के वीडियो बनाथन, एक बाद ओला एडिटिंग करथन, तो व्यू नहीं जाते, फिर बहुत ज़्यादा उदास लगथे। तो आप मन शेयर जरूर करे करो। आप मन शेयर करके सपोर्ट कर दे करो संगवारी हो। गिफ्ट बहुत सुंदर था दी, I love teddy. Thank you. Shweta Sahu, मस्त गिफ्ट रहिस हे दी, अच्छा लगिस हे। Thank you. Sanjana Bhosle, जय जोहार, जय जोहार। संजना भोसले, प्रणाम दी एंड जीजू, खुश रहो। खुश रहो। पूजा, पापा मम्मी के डांस अच्छा लगथे, बहुत बहुत धन्यवाद। आज अउ कराबो संगवारी हो। जुदाई, बहुत दिन के बाद कमेंट आइस हे जुदाई, जुदाई के है ना। हाय बहन, हेलो। गीतू, हैप्पी बर्थडे दीदी, दीदू एंड जीजू। Thank you. Lakshmi Dewangan, दीदी मैं आपके बर्थडे पर आ रही हूँ, मैं आपके घर तरफ ही रहती हूँ। गरिमा शर्मा, दी आपका साड़ी अच्छा है। Thank you. Kamini Sinha, couple dance mummy papa के काबर नहीं, खुशी के एक तरफ अपन आप मन देने वाला हो, इसलिए पापा मम्मी ज्यादा खुश है। सही बोला तो। खुशी दुगुना हो गए है। अरे, जब मम्मी के बर्थडे आही ना, तो मम्मी के बर्थडे तो का बताऊँ मैं, तो वो खुश रही है ना। अभी बताए नहीं हों, सस्पेंस रखे हों। देवानंद पटेल, कैसे भी सही बोले ना। मम्मी के बर्थडे ऐसे बर्थडे हरे जो कभी भी आ सकते हैं। कभी भी आ सकते हैं। मम्मी के लिए बहुत खुशी के पल रही जब वो वाले बर्थडे रही था, है ना? हाँ, हाँ। मतलब वो लाइफ में सोचे नहीं रही इस टाइप से वाला खुशी लगी। डबल, हाँ। डबल धमाका वाले हरे बर्थडे। हाँ। हाँ। देवानंद पटेल, आप दोनों का प्यार हमेशा ही ऐसी बने रहे। Thank you. Sanjana Bhosle, दीदी आज आपके बर्थडे है का? तो हाँ बहन, आज मोर बर्थडे है। बबीता, तुमन के जोड़ी अच्छा है दी, बहुत बहुत धन्यवाद। श्वेता साहू, दी जीजू आप मन भी करहू ना कपल डांस। तो बिल्कुल भाई, आज काबर नहीं करबो, कैसे एला नचवाना है। कोशिश करबो संगवारी हो। कूदथे कथे मोला, कूदथे कथे तब मैं नहीं नाचों। अले मत कूदबे, मैं कुदा दूँ तोला आज। चंदू सीजी व्लॉग, जय जोहार आप दोनों अउ सबो संगवारी मन ला संगे मा जन्मदिन के ढेर सारी बहुत बहुत शुभकामनाएं। बहुत बहुत धन्यवाद भैया। जानू सोनू, हैप्पी बर्थडे the. Thank you. ईश्वर देवांगन, सोनी नाम है, जानू सोनी नाम है। हाँ, तो मैं का बोले हूँ? सोनू बोले। सोनी केहे हूँ। अच्छा। ईश्वर देवांगन, प्रणाम, प्रणाम स्वीकार हो मम्मी। खुश रहो, मम्मी तरफ से बोल देथों। माय एडिटिंग, हैप्पी बर्थडे दी, कल मेरा बर्थडे था। अच्छा, हैप्पी बर्थडे बहन। ईश्वर देवांगन, प्रणाम स्वीकार हो मम्मी। मम्मी जी तो चले गए। स्वीकार है लेकिन प्रणाम आप मन के। माला। राजेंद्र साहू, हैप्पी बर्थडे भाभी, thank you. Neha, ते अउ जीजू भी कपल डांस करहू अउ कल व्लॉग में डालहू। संगवारी हो, एकर से पहले वाले व्लॉग में हमन इडली चैलेंज वाले में कपल डांस करे रहे हन, ओला भी आप मन बहुत पसंद करे रहे हो। तो ओकर लिए बहुत बहुत धन्यवाद है। और आज जब भी हमन हो सके तो कोई डांस करबो, कोई धमाका होना चाहिए, बर्थडे एकर है ता। कैसे? ठीक ठीक एक महीना बाद एकर आने वाला है। तब तो मैं नाचों नहीं, तुमन नाचो ना, एक बार मैं चुपचाप करके देखूं मैं। अच्छा। ईश्वर देवांगन, मम्मी को जल्दी भेज दिए दीदी। तो नहीं, मम्मी दुकान में ना भैया, ओकर कारण। मोनिका, आज क्या स्पेशल कर रहे हो दीदी एंड जीजू, कर रहे हो जीजू, दी का बर्थडे है में। आज नाचही अकेला, नहीं तो मोर लिए गाना गाही। संगवारी हो, आज स्पेशल है लेकिन सस्पेंस है, ओला कल के व्लॉग में आप मन ला देखे बर मिलही। ईश्वर देवांगन, तो का स्पेशल है ओला तो कल ही जोर आप मन देखू। हाँ, ईश्वर देवांगन, बर्थडे में कपल डांस करहू दीदी। ईश्वर देवांगन, आपके कपल डांस बहुत अच्छा लगथे। मोनिका साहू, क्या सब्जी बनाए हो दीदी? तो अभी सब्जी बने नहीं है। पूजा डेली व्लॉग, जय जोहार भैया, जय जोहार। किशन निर्मलकर, हैप्पी बर्थडे दी, जय जोहार, राम राम। जय जोहार, राम राम। पूजा डेली व्लॉग, गुड नाइट दी, बाय। काबर बहिनी इतना जल्दी काबर? साक्षी, उदास मत हो दीदी, मोर तरफ से बहुत बहुत सारा प्यार और मया दुलार और बहुत सारा सपोर्ट है। बहुत बहुत धन्यवाद बहन, इतना कुछ बोले हस। संगीता साहू, प्रणाम मम्मी ला, तो मम्मी चले गे बहन। भूषण, happy birthday the, thank you. Neera, happy birthday, thank you. Sachin, जय श्री राम भैया। जय श्री राम। सोनिका जैन, हाय दी, हेलो। चंपा वर्मा, चंपा वर्मा, many many happy return of the day, happy birthday to you, thank you. Jageshwar, हाय दीदी एंड भैया, thank you. Hello. Prakash vlog, happy birthday the, thank you. Sonika Jain, happy birthday the, thank you. Sachin Sen, happy birthday भाभी, thank you. Babita Bhatapara, happy birthday to you, thank you. Vani Sahu, happy birthday the, thank you. Seema Sahu, hi hello. Shweta, कितना तारीख को है जीजा का बर्थडे? तो ये अभी सस्पेंस में रखे हों, एला बताहूँ, पर एकर बर्थडे ला थोड़ा से पास आन दे। कैसे जी? अभी तो दूर में संगवारी हो, अभी तो बहुत लंबा है समय है। बताहूँ ना, जस्ट एक महीना। वो एक महीना भी नहीं है कि आज मोर 3 तारीख है, तेकरो 3 तारीख है, ऐसे बात नहीं है, बट एक महीना है, अगले महीना में है। हाँ। पुष्कर वर्मा, हैप्पी बर्थडे दीदी, thank you. ऋषि देवांगन, दिल खुश हो गए आप मन से बात करके, thank you भैया, हमू ला बहुत अच्छा लगता है आप मन से बात करके। रेशमा व्लॉग, हाय दीदी एंड जीजू, हेलो। नीरा साहू, पार्टी तो बनती है। बिल्कुल बनती है। पार्टी तो बनती है। देखो, गाना भी स्टार्ट कर दे। सीमा साहू, आप कैसे हो? बहुत बढ़िया हूँ बहन। अंजलि कुमारी, हैप्पी बर्थडे रीना, जय जोहार, जय जोहार। जय जोहार भैया। साहू दी, आपसे मिलने आ सकते हैं ना? तो माफ करू संगवारी हो, अभी काहे मिलना ये नहीं है, थोड़ा से अलाउ नहीं है घर में मोला। काबर की प्रेगनेंसी के कारण अभी बहुत कुछ बंद है अभी। बहुत सारा नियम कानून होथे ना, वैसे टाइप के समझो आप मन। हाँ, बस कुछ महीने वेट करो, ओकर बाद फिर मिलबो। ए, मिलना जुलना हो सकथे, बिल्कुल मिलबो भाई। हाँ। आप मन इतना समय निकाल के हमन के व्लॉग देखथो, पसंद करथो, कमेंट करथो, लाइक करथो, तो हमन इतना तो कर सकथन आप मन के लिए, कैसे? हाँ, हाँ, बिल्कुल भाई। रुक्मणी साहू, हाय, hello Rukmani, happy birthday, thank you. पूनम ध्रुव, बहुत बहुत धन्यवाद दीदी, हमारे कमेंट का रिप्लाई आप मन से करथो। मुंह से मन से करथो? मन से करथो। एक ठो बता ना, मन से करथो या मुंह से करते हो? ये थोड़ा गलत लिखा है, देखा करना है। अच्छा। Thank you. और पायल साहू, खाना पीना हो गया का दीदी? तो नहीं, खाना पीना तो अभी नहीं होए, बने भी नहीं है। ईश्वर देवांगन, हैप्पी बर्थडे के उपलक्ष्य में एक गाना सुनाओ ना। बिल्कुल भैया, सुनाहूँ। आखिरी तक बने रहो संगवारी हो, सबसे लास्ट में गाना सुनाथे काबर की है। Happy birthday dear, thank you नीरा दी। आप बिरगांव में कहाँ पास रहती हो? नगर निगम के पीछे। खुशबू ऑफिशियल, हैप्पी बर्थडे दीदी and God bless you. Thank you Babita. मैं भी छत्तीसगढ़ से हूँ, आपके व्लॉग रोज देखती हूँ। बहुत बहुत धन्यवाद बहन। भैया, जो अपन व्लॉग देखते हो समय निकाल के, मतलब बहन। खुशबू, आपके पूरा डेट ऑफ बर्थ बताना दीदी। तो मोर डेट ऑफ बर्थ है 3/7/1998। 3 जुलाई। तो मैं का बोले, 3/7/98। और से हम समझ नहीं आया। 3 जुलाई 1998। हाँ। ऐसे बता। ये डिटेल वाला बताइस हवय। ऋषि देवांगन, हव, बाद में आबो न मिले बर आप मन से, नया मेहमान आही ता। बिल्कुल भाई। बिल्कुल, बिल्कुल। नागेंद्र जी, हाय, हेलो। सीमा साहू, आपका गांव कहाँ पड़ता है? तो बिरगांव, रायपुर में पड़थे हमर गांव। रायपुर से 6 किलोमीटर दूर बिरगांव हरे। हाँ। रायपुर जिला हरे। खुशबू ऑफिशियल, भैया क्या गिफ्ट दिए हैं भाभी को? आज के व्लॉग देखो। अभी बाँचे हे, अभी बाँचे हे मोर गिफ्ट, मैं नी जानों, वो तो काली वाला रहिस हे बे, आज वाला कोन दिही? देख लेबे दे बिच, मैं नी जानों। संगवारी हो, पहले से गिफ्ट के लिए लेवा चुके हे और इस्तेमाल भी कर डरे हे। वो अलग है। पहले से गिफ्ट ले चुके हे तो। वो इस्तेमाल होए वाला, पहले इस्तेमाल करे, वो कर डरे हो। तो ते काबर करे? दूसरा वाला चाहिए। हाँ, दूसरा गिफ्ट चाहिए। तो संगवारी, काली जोर के व्लॉग वीडियो में पता चली कि यहू का गिफ्ट रहे तेला। कल वाले में बने रहू। कोशिश करबो कि कल वाले वीडियो में ही आप मन गिफ्ट देखे बर मिल जाए करके। ठीक है, और व्लॉग अगर लंबा भी हो जी तो फिर का करबो, सेकंड पार्ट करे ल पड़ही। ठीक है, और सीमा, मैं भी छत्तीसगढ़ जांजगीर चांपा से, जिला से हूँ। कैसे सुथा? अरे दांत दर्द देवत रे एकदम। हाँ, तुलेश देवांगन व्लॉग, हाय, कौन गांव में रहते हो दीदी? बताना जी। बिरगांव में। मनोज देवांगन, हाय दी, हेलो। संगीता साहू, गाना गाने बोले हैं दीदी एंड जीजू को, गाना गाने बोले दीदी एंड जीजू को। बिल्कुल। हाँ, मैं बोला तो बिल्कुल गाना गाना बोलिस हे जीजा, हाँ, गाना गाबो बोले दीदी ले ऐसे करके। अच्छा, गाहूँ बहन। ईश्वर देवांगन, रीना दीदी, हाय, हेलो। तुलेश देवांगन, जयराम सगाला। एड़ा मुँह करके बोल ना ऐसे। चल बोल। बोल ना। हेलो, हम बोलते। नागेंद्र, आप लोगों का व्लॉग मैं बहुत दिन से देख रहा हूँ, मुझे बहुत अच्छा लगता है आप लोगों का और खिलेश भारती का। बहुत बहुत धन्यवाद भैया। खुशबू नेवला, आप मन के कांकेर आए हो क्या दी? तो नहीं बहन। मनोज देवांगन, wish you happy happy birthday, return of the day, happy birthday दीदी। Thank you. Tulesh Dewangan, महूँ कोस्टा हरों। हाँ, देवांगन देख के समझ गे रहे। सेम सेम। हाँ, ईश्वर देवांगन, मनोज देवांगन कहाँ, मनोज देवांगन कहाँ के हीरो, कहाँ के हरो जी आप मन हा? कोई पूछत हे। मैं हीरो कहाँ का गे? परमेश्वर साहू, हाय दी, हेलो। संगीता साहू, आप लोग बहुत अच्छे हो दी and जीजू। Thank you. Thank you. परमेश्वर साहू, हैप्पी बर्थडे दीदू, महाकाल ब्लेस you. Thank you. ईश्वर देवांगन, जीजा के मुंह के छाला भर नहीं माढ़े। बबूल के पंच अच्छा काम करेगा दीदी। ये का होथे? महूँ नहीं जानो जी। तानसिंह। ट्राई कर लूँ संगवारी हो, लबे ट्राई। हैप्पी बर्थडे देवांगन दीदी। Thank you. Trilok Rajak, हाय दीदी, हेलो। वानी साहू, आप लोगों की जोड़ी बहुत क्यूट है। Thank you. Babita, आपका बेबी कौन से महीने में आ जाएगा? ये जल्दी पता चल जाही आप मन ला। तुलेश देवांगन व्लॉग, कभी अर्जुंदा तरफ आहू दीदी। बिल्कुल भैया। त्रिलोक रजक, हैप्पी बर्थडे दी। Thank you. Rukmini Sahu, बबुल के मोर ले कमेंट नहीं आता तो मोला नींद आवत हे। बबुल के पत्ता बोलो जी। अच्छा, बबुल के पत्ता बोले आप मन, हाँ। तो यहाँ कहाँ मिलही? संगवारी हो या, लेकिन यहाँ तो बबुले के पेड़ नहीं है। तो बड़े गाँव जाए लगही। मोला गाँव में जाए, एरिया में जाए बर लगही ये सबके लिए। हाँ, परमेश्वर साहू, दीदी तोर नंबर देना, मैं मिले बर आहूँ तोर से। इंस्टाग्राम में आ जा संगवारी हो, बात करना है तो इंस्टाग्राम में हर एक मैसेज के आप मन के जवाब दिए जाथे अगर समय मिलथे त, है ना? ईश्वर देवांगन, बबुल के पत्ता को चबा चबा कर फेंकना है। चबा चबा कर फेंकना है। समझे? गुप्तेश, ऐसे लगा दे। जोर से बोल ना। गुप्तेश, बी कॉम्प्लेक्स दवाई से ठीक हो जाता है? नहीं होय भैया। B complex. B complex भी ट्राई कर डले हन हमन ह, ओमा भी जल्दी सही नहीं होय। त्रिलोक राजा, खाना बना लिए दी? तो नहीं। गोपाल निषाद, हैप्पी बर्थडे दी, thank you. ईश्वर देवांगन, बबूल का पत्ता का रस मुंह में पड़ना चाहिए। पड़ना चाहिए। अच्छा, त्रिलोक राजा, क्या सब्जी दी? मछली, मुर्गा, दोनों में से एक ठो बनही नहीं। का लिखा? ऋषि देवांगन, मुंह के छाला में आरासोर लगाहू, ठीक हो जही। ये का हरे? काला बोलथे भैया आरासोर? ओरासोर, ओरा। ओरासोर। कुछ दवा ववा होही शायद, ओरासोर। परमेश्वर साहू, सीजी गर्ल्स 04 आईडी हरे दीदी, मोर मैसेंजर कर दे हे दीदी मोला। अच्छा, आप मन मैसेज कर दो एक बार, फिर मैं देखूँ, ठीक है? तो इंस्टाग्राम में करो या फेसबुक में, फेसबुक के जो मैसेज के रिप्लाई है नहीं करे, है ना, मात्र इंस्टाग्राम के ही मैसेज के रिप्लाई करथे। बहुत झन संगवारी मन फेसबुक के तको मैसेज करथे, लेकिन वो कुछ काम के नहीं रहा है, देखना भी नहीं होय। तो आप मन फेसबुक में मत करे करो संगवारी हो, आप मन ल बता देता हूँ बार बार। नीरा साहू, क्या सब्जी बनाई हो दीदी? तो अभी तो फिलहाल सब्जी बनाए नहीं हो। किशन निर्माकर, कतना लगाहू दी? कटहा लगाहू का? कटहा। त्रिलोक रजक, आज आप बहुत क्यूट लग रही हो दी। Thank you. Sangeeta Sahu, मन शारदा हॉस्पिटल में बेबी हुआ है। मन शारदा हॉस्पिटल में बेबी हुआ है मेरा, बिरगांव का पिछले महीने में। अच्छा। कॉन्ग्रेचुलेशंस भाई। माँ शारदा लिखत हे, मन लिखा गे हे नहीं। माँ शारदा हॉस्पिटल में बेबी हुआ करके लिखे हैं। रूपाली देवांगन, इंस्टा आईडी ये है दी। कौन सा रूपाली देवांगन? हाँ, तो बहन अब बस आप ना मैसेज बस कर दो मजा के, ठीक है, इंस्टा में। परमेश्वर साहू, बहुत क्यूट दिख रही हो दीदी, love you the. Thank you भाई। संगीता साहू, क्या सब्जी बनाओगी दी? तो अभी पता नहीं है। गुप्तेश डोंगरे, ओरा सोरे। का सब्जी बनावे तो पता नहीं है। मैं नहीं बनाऊँ। ये चिकन बनाने वाला है, लेकिन पापा मम्मी के लिए। मैं नहीं बनाऊँ, मम्मी बनाते वाला। अच्छा। संगीता साहू, गुड नाइट दी, फिर से अगले संडे को बात करेंगे, ठीक है भाई। ऋषि देवांगन, ओरासोर मलहम हरे, कोई भी मेडिकल में मिल जाही भैया, और बहुत अच्छा दवाई हरे छाला के। ठीक है संगवारी, अब हम बताओ, धन्यवाद। इतना अच्छा एला ट्राई जरूर करहूँ। हाँ, त्रिलोक रजक, गुड ओरासोर। ओरासोर। ममता मेश्राम, happy birthday Reena. Thank you दीदी। अउ हमर दीदी के बेबी अभी आगे कि नहीं आए? दीदी के शायद 12 जुलाई बोले रहिस ना, कब? 12 जुलाई के बाद भी आ सकते हैं, ओकर पहले भी आ सकते हैं, नहीं? 12 जुलाई बोले रहिस, तइसे लगथे ना? नहीं पता। वानी साहू, जीजू को बहुत नींद आ रहा है, एकदम नींद रहा है। ये तो अभी उठ गए, तेला का दे। रावण ह एती तेती हो जिही, लंका ह एती तेती बही जिही, पर ये ह नहीं उठा है। हो ना? हाँ, कथस। नहीं, अभी नहीं आए हैं, बोलत हे। अच्छा, रूपाली देवांगन, ओरासोर के टैबलेट से ठीक हो जाथे भैया, मैं मेडिकल वाली हूँ और ओकर से ठीक हो जाथे। ओके, ओके, जरूर ट्राई करहूँ ओरासोर। हो। पिंकी यादव, so sweet, thank you. Thank you. तो लाइव के अंत करन। तो संगवारी हो, विदा लेके समय आ चुके हे, है ना? हाँ? ये देखो, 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 यहू जमात हे। हाँ। आप मन सिर्फ मोला ही बोलत हो ना, ये भी देखो जमात हे। ममता मेश्राम, आज मेरा बर्थडे मना रहे थे तो लेट हो गया। अरे वाह, बहुत अच्छा, हैप्पी बर्थडे दीदी, आप मन ला भी। हैप्पी बर्थडे आप मन ला भी। पायल साहू, हाय, हेलो श्वेता श्रीवास्तव, आप दोनों की जोड़ी एक नंबर है। बहुत बहुत धन्यवाद ममता मेश्राम। Thank you. बात करने में। कोई बात नहीं दीदी, अभी तो फिलहाल आप मन के बर्थडे मना गे, अब मोर बर्थडे बाचे, अभी मोर बर्थडे मनाए नहीं है, टाइम लगही पर मोर बर्थडे तो अभी 2-3 घंटा। श्वेता श्रीवास्तव, आप बहुत सुंदर हो दीदी, बहुत बहुत धन्यवाद। संजना भोसले, happy birthday to you dear Reena दीदू, माता रानी ब्लेस you. Thank you. ईश्वर देवांगन, शुभकामनाएं। कुंभकर्ण के सेकंड रूप हे दीदी। हाँ, यही है ना, पता है। ममता मेश्राम, thank you, धन्यवाद। ईश्वर देवांगन, फिटकरी को लगाए से ठीक हो जथे दीदी। हाँ, भारी चुनमुन आथे भाई, लेकिन। वाह, एकदम जलथे। श्वेता साहू, बाय the, good night, good night. Shweta Srivastava दी, आपसे कभी मिलना है। बिल्कुल भाई। ऋषि देवांगन, ओरा सोरे लुहू याद से ठीक हो जही। हाँ भाई, ये ला बोलहूँ। बिल्कुल, बिल्कुल। देवेंद्र साहू, happy birthday to. Thank you. Thank you सबो संगवारी मन ला, thank you. ये नहीं बोला था, लेकिन महू बोल देता हूँ। दिनेश्वरी, सबो संगवारी मन ला thank you बोल। सबो संगवारी मन ला मोर जन्मदिन की इतना सुंदर सुंदर अपन शुभकामनाएं दे हो, ओकर लिए आज सुबह से आप मन बहुत बहुत धन्यवाद। आप मन के सुबह से ही कमेंट आवत हे कि मतलब हैप्पी बर्थडे, हैप्पी बर्थडे करके। बहुत सारा इसे। हाँ, चाहे फेसबुक रहे या इंस्टाग्राम रहे या यूट्यूब रहे, हाँ। सब में भर भर के प्यार आवत हे आप मन के हैप्पी बर्थडे वाला। हाँ। तो ओकर लिए बहुत बहुत धन्यवाद। हैप्पी बर्थडे the, thank you. Anjali कुमारी, आज कोष्टा भाई नहीं आए हे का? रीना तो नहीं आ रहिस हे, पर वो चले गे मोर ख्याल से। मोर मम्मी पापा मन ह देखत होही लाइव ला, काबर कि मम्मी पापा मन ह कमेंट नहीं कर पाए, ओकर कारण मन ह सिर्फ देखथे बस ओमन ह। मतलब रीना के भाई ला सबके पहचाने बर लग गे सब संगवारी मन ह। सीजी के कोष्टा ला। कोष्टा। हाँ, सीजल सिंह, happy birthday the, thank you. Dineshwari, happy birthday, thank you. Tikeshwari, happy birthday the, thank you. Praveen Dewangan, आगे कोष्टा। कहाँ? तो जो प्रवीण देवांगन के आईडी है ना, वो मतलब कि वो पहली कोष्टा रखे कोष्टा से चेंज हो गया, प्रवीण देवांगन हो गया। अपन रियल नेम में आगे वो। प्रवीण देवांगन नहीं है, तो देखत हों मैं, हाँ बोलत हे। पिंकी यादव, happy birthday the, Mahakal bless you, thank you. तो लक्ष्मी, happy birthday the and God bless you, thank you. तो चलो गाना बता दे जल्दी से एक ठो, फिर तैयारी वारी करबो थोड़ा सा। बार बार ये दिन आए, बार बार दिन ये आए, तुम जियो हजारों साल, साल ये आरज़ू। Happy birthday to you. आगे नहीं पता। बोला था जी, मोरे बर्थडे मी बोलूं जी। ता जी। और ये उल्टा करथे संगवारी हो तो। का बर्थडे गिफ्ट दिस हे दीदी जी? आप मन ला ब्लॉग में पता लगही संगवारी हो, कल के ब्लॉग में, अवैया ब्लॉग में पता लगही आप मन ला का गिफ्ट मिले हे एला। कौन कौन का का गिफ्ट दे हे ना, ते काली जुवर पता चलही। कल, हाँ, कल हो सके तो कोशिश करबो। संगीता यादव, कितना टाइम बर्थडे मनाओगे? ये सूत जाई त मनाहूँ। मोर केक ह बाँचही नहीं ते। जल्दी से बर्थडे मना लगी, लेकिन मोर नींद आ जाही फिर। तो चला तो संगवारी हो, आप मन से विदा लेके समय आ गे हे। गाना बता दे ना, लास्ट में एक ठो गा देथों, लाइक के कन बाँचे हे। ते गाना नहीं पता ना, ते कौन सा गाना याद है तोला? आज तोर पसंद के गाहूँ से। मोर पसंद के गाना गाबे? एकर पसंद के ना, का गाना रहिस, एक ठो एकदम पुराना गाना रहिस हे। कौन से? मोला याद नहीं आथे, अब्बड़ गाना गा, ओहू चले याद करके एकदम सुनास। मोर पसंदीदा तो थोड़ा अजीब रहिथे। आँख है भरी भरी। अरे। अलग। एक कौन सा गाना गाए पता है संगवारी हो, बहुत पसंद रहिस हे। हाँ, बोल, बोल, बोल। आँख है भरी भरी और तुम मुस्कुराने की बात करते हो, दिल है खफा खफा और तुम मुस्कुराने की बात करते हो। तो संगवारी हो, जब ना ये दिमाग खराब कर दे ना, तो मैं रोए बर लग जाना है, बहुत ज्यादा एकदम अकड़ुत रहिस हे। तो फिर ना यही वाला गाना गाए, आँख है भरी भरी मुस्कुराने की बात करते हो, बोले बहुत हरामी है। हाँ ना। संगवारी हो, अउ हमन के लव स्टोरी पार्ट में आप मन ला एक ठो इम्पोर्टेंट चीज दिखाने वाले हन। कैसे? का दिखाने वाला बता, चल बताइए। हमन कते, मैं ह ला पहली बार कते जगह प्रपोज करे हाँ, वो जगह ला पूरा दिखाई आप मन ला, कते जगह हरे करके। मैं पापा ठोंक दी, चुपचाप रह। चल। अरे वाला तो ऐसी मत कर। नवा लेबे। नहीं, मत कर, मत कर, नवा लेबे मत बोल। तुम कैसे नहीं? त संगवारी हो, bye bye. Good night. Good night. त संगवारी हो, आज के हमर लाइव स्ट्रीम ला बस अतनी धुरिया तक रखत हूँ, काबर कि 8:30 भी बज चुके हे। हाँ। अउ मोला कुछ कुछ तैयारी भी करना हे भैया, महू ल तैयार होना हे, है ना? अउ खाना पीना भी बनाना हे, आज बनाए भी नहीं हे, लेट हो गए हे त। तो अभी तक मैं चाय बिस्किट भी नहीं खा हूँ। अब खाऊं। चुप ला खा का के हे, चाय बिस्किट नहीं खाऊं कथे। त आज के हमर लाइव स्ट्रीम ला बस अतने धुरिया तक रखत हूँ। वीडियो लाइव अगर पसंद आ गए हो तो प्लीज लाइक करके जाओ। जे जे संगवारी मन लाइक नहीं करे होते हाँ संगवारी, अपन ह अगर लाइक के बटन अभी तक नहीं दबाए हो तो लाइक के बटन दबा दू, है ना? एकर से मोटिवेट मिलथे हमन ला, बहुत अच्छा लगथे आप मन के इतना सपोर्ट करथो तेन ला, है ना? हाँ। तो लाइक के बटन जरूर दबा के जाहू। तो तब तक के लिए जल्दी से मिलबो ब्लॉग में और नेक्स्ट तो हो सके तो काली जो हमन अपन बर्थडे वाला ब्लॉग ला वो डाले के कोशिश करबो एकदम जल्दी से, सुबह से ही डाल देबे, 11-12 बजे डाल देबे जी जल्दी से, हैं? ओके। तो जल्दी से डाले के कोशिश करबो संगवारी हो, तो ब्लॉग ला देखे बर झन भुलाहू। ठीक है, तो मिलबो मैं नेक्स्ट संडे के शाम के 7:30 बजे। तो 5-10 मिनट लेट हो जाथे तो प्लीज आप मन चला ले करो, भगे मत करे करो कि दीदी आज नहीं आवे करके, ठीक है, करके थोड़ा सा बिजी हो जाता हूँ मैं यहाँ। तो तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, टाटा, बाय बाय, मिस you, आज मैं बोलत हूँ। नेक्स्ट संडे के लिए और नेक्स्ट ब्लॉग के लिए, दोनों के लिए बाय बाय। पानी ले ना।